सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे हैं धर्म नगरी बालक में। और धर्म नगरी क्यों है? क्योंकि अगर बात करें तो गिरी पंथ का सबतै बड़ा डेरा बालक गांव में है, जो कि हिसार जिले में आवै है। और आड़ै आज पहुंच रहे, एक तो रक्षाबंधन है और ऊपर तै छोरी का कुआ पूजन है, दो दो बढ़िया काम हो रहे हैं। और ऊपर तै म्हारी रीमन बेबे भी पहुंच रही है। और एक चीज दिखा देवां आपनै, तो आड़ै पहुंचण का कारण के है, तो या छोटी सी छोरी है ट्विंकल। डिम्पल। डिम्पल है। ताई नै भी नाम का डिम्पल। ताई नै भी नाम कहणा आ गया ना। ताई अर तै न्यू कहा करती है, के नाम धर दिया, समझ में ना आता। ताई, किसा लाग्या नाम है? बहुत बढ़िया लाग्या ना। पहले अपणा नाम बताओ। संतरो। संतरो। हाँ। संतरो पतासो बतेरी। हाँ। कौन से गांव की ताई? बरासरी की बेटी हूँ। कड़े की? सिरसा जिला में बरासरी। अच्छा, ताई पोती हो रही है और वो भी दूसरी। हाँ। तो भीतर में न्यू तो नहीं हो रहा, हाय दूसरी पोती दे दी राम नै। बिल्कुल भी कोनी म्हारै, जका सुणै जका न्यू कह, बहुत बढ़िया काम है, बहुत बढ़िया काम है। अच्छा। बहुत सराहवै। अच्छा ताई, एक बात पूछूं, न्यू बता, थाली क्यां तै बजा करै जब छोरा होवै? छोरा होवै जो अच्छी तरह रोटी घाल दे, माँ बाप की सेवा कर दे, जां तै बाजै थाली। अच्छा। हाँ, बेटी तो रोटी तो दे देगी। हाँ। या बुढ़ापा में मेरै काम आओगी। अच्छा। हाँ, पाणी का गिलास तो या फिर ताई, इसके होण पे भी थाली बजाणी चाहिए थी ना? हाँ, बिल्कुल है, बजाई। 500-500 के नोट बांटे हैं ताई नै। ताई, थाली बजाई? हाँ, थाली बजाण तै बड़ी। थाली भी बजाणी चाहिए ना ताई? हाँ, थाली बजाई, जलुआ पूजन भी करांगे, निसोटण भी है। अच्छा। बड़ा माता का जागरण भी है। जागरण भी है। हाँ। और देखो, ये इतनी सारी खड़ी है, आड़ै कुआ पूजन पै आ रही है। कोसी के भीतर में तो न्यू भी हो रही होगी, देख दूसरी छोरी पे कुआ पूजन करण लाग रहे हैं। कोसी के भीतर में चाल तो नहीं रहा न्यू? किसे का कोनी, जितनी आ रही किसे का कोनी, सबका हौसला है। सारी खुशी में आ रही है। सारी खुशी में आ रही है। सारी खुशी, सारी नै नाच के दिखाणा ही वे। और हम तो सारी खुशी में आ रही है। तो आ रही है, इतनी दूर तक। तो सारी इकट्ठी हो रही है। तो इसके पिताजी है, राम राम जी। राम राम जी। तो सर, आपने इतना बड़ा काम कर रखा है, पहले तो आप बधाई के पात्र हो कि आप दूसरी छोरी के उस पर जो कुआ पूजन करवा रहे हो। धन्यवाद, धन्यवाद। तो क्या संदेश देना चाहोगे? मैं तो यही संदेश देना चाहूँगा कि मतलब आजकल जो भ्रूण हत्या कर देते हैं, लड़कियों को रोड पे फेंक देते हैं, तो मतलब ये काम बिल्कुल ही सरेआम गलत है, ऐसा नहीं होना चाहिए। मतलब लड़की है ये भी मतलब अपनी जन्म लेके आती है। बिल्कुल। तो इसके भी कुछ अरमान होते हैं और वो लोग मतलब उसके बचपन में ही मार देते हैं, तो ऐसा नहीं होना चाहिए। बिल्कुल। ये बड़ी आजकल लड़कियां लड़कों से मतलब कम नहीं है जी। ये बड़ी लड़की है? हाँ जी, ये बड़ी लड़की है। इसका नाम क्या है? इसका नाम साक्षी है जी। साक्षी। देखो, न्यू कहा करै, उस्से माँ के पेट तै तो छोरा होवै है, उस्से माँ के पेट तै छोरी होवै है, उन्नै दर्दां तै छोरी होवै है और उन्नै दर्दां तै छोरा होवै है। और छोरे के बेरा कितना कितना फालतू दर्द ला दे हैं। और जब पैदा हो और फेर के बेरा रोटी देवै ना देवै, माँ बाप तो न्यू आस राखैं छोरे रोटी देंगे, छोरी तो ब्याह घाल कै अगले घर चली जाएगी, लेकिन के बेरा वा उड़ै बैठी बैठी भी न्यू पूछ लेगी, माँ बाप हो थारा के ज्ञान है। तो आज रीमन बेबे भी पहुंच रही है खेदड़ गांव तै, तो इस पे भी पूछेंगे। राम राम बे। राम राम बेबे। बे रीमन बेबे आज पहुंच रही कुआ पूजन पे, तो के कहणा चाहोगी? देखिए, कहणा यो ही है, एक दौर था जेड़ा दूसरी बेटी का नाम बतेरिया काफी टेक दिया करदे। हाँ। लेकिन आज यू दौर है कि दूसरी बेटी का जन्म पर कुआ पूजन करै हैं और इतनी धूम धड़ाके के साथ डीजे लेके आवैं हैं, जागरण करै हैं। तो पहले तो बलवंत भाई बधाई का पात्र है, जो इतनी अच्छी सोच नै लेके बेटियां के प्रति आगे बढ़ रहा है। और ताई और कहण लाग रही थी, बड़ी खुशी तै अर बड़े चाव तै हमनै डिम्पल नाम धरया है छोरी का। तो यो जो चाव है आसपास में, यो संदेश पहुंचाओ और बेटी बोझ नहीं है, ये सबको बताओ। क्योंकि बेटियां जब पैदा होती, दो घर सुधरया करै, बेटी पैदा होए, एक तो बाप घर और एक आप घर। जब दोनों घर बेटी सुधारै है, तो इसका मतलब बेटी बेटियां तै ज्यादा कर्म और धर्म लेके पैदा हुआ है। अरे, इब तो वे छोरियों भी दो कदम आगे है, मेडलां में देख ले, पढ़ाई में देख ले, इबकी बारी हरियाणा में टॉप करया है तो छोरियां नै करया है। बिल्कुल, छोरी तो मैं यूं कहूँ कि घर का काम भी करै और पढ़ाई में टॉप भी करै। माँ बाबू जद बुढ़ापा में बीमार होवेंगे, न्यू कोनी कहवै, छोरा तक रे कहिए बहू नै यो काम कर देगी। स्पेशली जापा कढवाण की खातिर बेटी नै लेके आवैं, क्योंकि बहू भी है घर में। अगर स्पेशली यूं कह लो कि माँ बाबू का घरी बीमारी कोई हो जाए तो बेटी नै काम करण की खातिर बुलावै, कोई नेक देणा हो तो बेटी नै बुलावै, और तो और कोई शुभ काम हो तो उसमें बेटी नै आगे करै। तो बेटी तो हमेशा वो क्या करै, देवी का रूप मानी जाया करै है। तो यो देवी का रूप साक्षात आज बलवंत भाई और उनकी, हमारी भाभी नै जो है मिलके नै एक या मुहिम चलाई, क्यों ना हम बेटी का मान बढ़ावां और बालक तै या मुहिम चला के नै पूरे हरियाणा प्रदेश में फैलावां। बिल्कुल। देखो, बेटी किसे नै भूंडी ना लागती, सब नै इतनी प्यारी लागै है। और जब न्यू कहा करै, जब छोरी विदा होकर जावै है ना, जब तक बाप भी रो पड़ै है, हालांकि आदमी बहुत कम रोया करै, लेकिन जब बेटी विदा होकर जा ना, जब कालजे का टुकड़ा हो जा है, तो किते ना किते भाई और बाप दोनों की आंख्यां में आंसू होवै है। तो मतलब जब बाप इतना करै है भी, देख लो, दूसरी छोरी पे कुआ पूजन करवाण लाग रहे हैं, अपणी छोरियां नै पढ़ावैं हैं, लिखावैं, अगर खेल में जाणा चाहो तो खेल में भेजै है। तो किते ना किते छोरियां का भी फर्ज बणै है कि माँ बाप क्यूं ना उस पे आशा पे खरी उतरै, क्योंकि आपनै बेरा है आज के समाज में के प्रचलन हो रहा है कि बाप जब बेटी कोई सा काम कर जा है तो माँ बाप नै जब न्यू होवै है अक बेटी नहीं होणी चाहिए, ना तो बेटी इतनी प्यारी लागै कि बेटियां तै भी ज्यादा प्यारी लागै है। तो भाई रीमन, आपने देख्या होगा कि मतलब किते ना किते छोरियां का भी फर्ज बणै है कि समाज में के के काम हो रहा है। देखिए, बिल्कुल छोरियां का फर्ज बणै है और आपके चैनल के माध्यम तै जो छोरी थोड़ी सी ऊपरां नै हो रही, उन तै कहणा चाहूंगी, जब भी कोई कदम उठाओ, सब तै पहलां अपणे माँ बाप की तरफ देख लेणा, किन अरमानां नै लेके नै वो पाळी है, किन अरमानां नै लेके बड़ी करी है, पढ़ाई है, लिखाई है। तो बेटियां का बिल्कुल फर्ज बनता है कि जो सपने उनके माता पिता ने सजाए हैं, उन सपनों के ऊपर वो खरा उतरे और समाज के अंदर एक उदाहरण पेश करे, समाज के अंदर लोगों को ये दिखाए कि हाँ, बेटियां हो तो इसके जैसी हो। बिल्कुल। एक न्यू कह दें हम ना, मेरी जिंदगी है, मैं तो क्यूकर करूँ, लेकिन वा जिंदगी अपणी कोनी होती। माँ बाप नै पाळ पोस के बड्डे करे, दादा दादी नै लाड करे, जो मामा फूफी है उनका भी पूरा सहयोग रहवै है, तो मतलब सबकी सामाजिक जिंदगी होवै है। देखिए, जिंदगी यदि खुद की होती तो माँ बापू नाम की कोई चीज ही नहीं होती। ऐसा तो है नहीं कि हम सीधे ऊपर से पड़ गए। भगवान ने भी समाज नाम की एक चीज, इंसान जिस समाज में रहवै है, तो भगवान ने वो सोसाइटी इस तरीके से बनाई है कि जब आप जन्म लेते हैं तो आपके साथ कुछ रिश्ते जुड़ जाते हैं, माता पिता के, भाई बहन के, आसपास में काके ताऊओं के, उस समाज के। उन रिश्तों की कदर करना सबसे पहली और हमारी नैतिक जिम्मेदारी बनती है, हमें ये चीजें सोचनी चाहिए। बिल्कुल। तो एक बेटी के हाथ में है अक अपणे बाप की पगड़ी नै दो कद ऊंचा करना चाहेगी या नीचे करना चाहेगी। अगर अच्छा काम करोगे तो सारा समाज, सारा गाम गुआंढ न्यू कहेगा, "फलाणे की छोरी वे बहुत अच्छा काम करया।" और ना तो नाम लेते हाण भी न्यू सोचैं हैं, नाम भी ना लिया जा माड़े बाळक का। तो देखो, लगातार समाज में मतलब अच्छा मैसेज जाण लाग रहा है। छोरी आड़ै देख लो, कितनी छोटी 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 खड़ी है, और ये सारी इतनी प्यारी लागै है, कति इतनी। और एक या छोटी तो डटै कोनी थी, है ताई? और ताई का तो हवा भी नहीं लागण देते, पोती गोड्यां में लेके बिठा रखी है, इतनी प्यारी लागै ताई नै। तो मामा भी पहुंच रहा है। मामा डबल माँ, यानी कि मतलब दो बार, मतलब मामा नै और भी घणी प्यारी लागै। मामा कौन सा है आप हो? राम राम जी। राम राम। के नाम है? मंगल। कौन से गांव से हो? बिगड़ से। भाणजी कितनी प्यारी लागै है? बहुत प्यारी लागै है। बहुत प्यारी लागै है। तो देखो, मामा तो भी न्यू है, मामा दो बार माँ आ ज्या है, तो मामा नै तो मेरे ख्याल में किते ना किते माँ तै भी प्यारी लागै है भाणजी। हाँ जी। तो के कहणा चाहोगे, आज आपकी दूसरी भाणजी का पुआ पूजन है? क्या कहना चाहेंगे जी? देखो, एक तो न्यू कहा करै भी एक छोरा हो जाए ना, जब तक अक पीलिए में न्यू दे दो, न्यू दे दो, गुट्ठी दे दो, चैन दे दो, लेकिन छोरी होगी ना, जब न्यू ये दे देवा दो ना, कर दो काम पूरा। हाँ जी। हैं? अर आड़ै पुआ पूज्या जाण लाग रहा है। हाँ जी। तो मतलब जो आपकी माँ है, हाँ जी। उन्नै न्यू तो नहीं कही दूसरी छोरी हो रही है? ना जी, कुछ नहीं कहा, कुछ नहीं कहा। कुछ नहीं कहा, मतलब राजी है नानी भी? हाँ जी। क्योंकि देखो, पहले जो थोड़े हमारे बड़े बुजुर्ग होया करते, जो दादी ताई है, उन्नै थोड़ी दिक्कत आया करती, दूसरी छोरी होया करती, न्यू करती, कुरड़ी पै डंगा करवा दो, पाणी भरवाण नै किमे नहीं हो रहा, तो ई पाणी भरवावै है कुएं पे, जलवा पजवावै है। और आप देखण भी लाग रहे हो, या माँ खड़ी है, माँ तै भी बात कर लें। राम राम जी। राम राम जी। के नाम है? सुमन। सुमन, देखो, जापे में किमे खाया पिया कि ना? खूब खाया जी। तो थोड़ा ऊंचा बोल पड़ो। खूब खाया जी। तो आज दूसरी छोरी पैदा होई, किसा लगा है? बहुत बढ़िया लगा। ये न्यू तो नहीं, एक छोरा होणा चाहिए था। नहीं जी, बहुत बढ़िया लगा जी। बहुत बढ़िया लगा। देखो, दो छोरे हो जा, जब न्यू कती नहीं कहवै अक दो छोरे हो गए, पर दो छोरी हो गई ना, जब न्यू कहेंगे, "ये दूसरी छोरी होगी।" नहीं जी, आपणे तो बहुत खुशी है जी। खुशी है? हाँ जी। और या देख लो, ये पाणी भर के ल्याओगी पूरी दूर तै। आज ताई आगे ना के बता न्यू नहीं। बैर बगावै खाट ठा के दो जे जे। हाँ। एक भी नहीं होवै। छोरियां वाली घणी सुखी सै। सुखी सै। हाँ, छोरी आके संभाल तो ले बेटी। सही बात है ताई। और छोरे कोनी संभाल, खाट में पड़ी रहनी, भी नहीं पूछा माँ के ज्ञान सै। और तुम छोरे का के करे? हाथ का दिया ले जा। हाथ का दिया ले जा, बेचारियां नै किसा दे देता है, और तो सुखी कर दे। तो भी न्यू कोनी कह, कोनी दिया माँ नै। देख ताई, जुकर पहले कई कई छोरी हो जाती, चार हो जाती, पांच हो जाती, न्यू कहा करते छोरी आले की कदर घाट होया करती। ए बेटियां, म्हे चार सां, और आज एक भी कोनी पहुंचण पांदे। अच्छा। हाँ। और रक्षाबंधन? हाँ, रक्षाबंधन। और एक बेबे का पांच। अच्छा। हाँ। नाम के ताई? नाम दर्शना। दर्शना। हाँ। कौन से गांव की बेटी? नरवाणे की। नरवाणे की है। हाँ। देख लो, छोरी जो चार हो लो, चाहे पांच हो लो, टाइम पे एक भी नहीं। एक भी नहीं पांदी बेटी। और छोरे माँ बाप के चाहे खाट में पड़े रहो, न्यू नहीं पूछे के माँ तेरे ताप चढ़ रहा है, तेरे के, क्यां तै पड़ी सै। और काम की टाइम पर माँ बहू गाम जावै, काम कर लिए बस। बेटी कोन कहवै? और बेटी कोनी कहवै न्यू, न्यू कहेगी, "ना माँ, मैं आप करूंगी, तो बैठ जे।" आपका कै छोरी है ताई? एक है बेटी मेरे पे तो। अच्छा। और मैं तो बहुआं के भी न्यू प्रार्थना करके न्यू मांगी, मेरे छोरी पोती होवै। पोती होवै। हाँ। ओई फिर पोती? ओई। होई बेटी। चलो, अच्छी बात है। तो ताई, देख लिया, ताई तो दुखी हो ली, ताई दुखी तो नहीं हो ली? ना, ना, मैं गर्मी की मारी खड़ी हो गई। ताई, न्यू बता दे, भीतर तै खुश है कि नहीं? ओहो, क्यूकर दिखाऊं तने, कुर्ता बटन खोल के। कुर्ता बटन खोल के दिखाऊं। तो देख लो, ताई के थोड़ी बाल लाग लेण दो। या ताई पोती ने ले रही है, पोती की खुशी में ताई आज चौड़ी हो रही है। और यो सारा गाम रामहाड़ा आ रहा है कुआ पूजन खातर, और सारी नए नए सूट पहर के आज नाचण खातर तैयार हो रही है। और सारियां नाचणा है, जिस जिसकै खुशी है, छोरी होई की है। सारी नाच के दिखाइयो। कौन से गीत पर नाचोगी? हैं? आजा। चल, चल, चल। नाच दे, ताई का गीत गाओ, गीत गाओ ताई का। दूर हो जाओ, थोड़ी सी दूर हो जाओ, दूर, दूर। सूट मेरी काली चोटी, अरे सूट मेरी काली चोटी, बरमा बरमा खाती है। आज खेत में जाना होगा, ले आड़ी की रोटी है। डोसा तो ये मन्नै पूरे काटे, डोसा तो ये मन्नै पूरे काटे, जूण रे कुछ बाकी है। काट कूट के घर नै आई, मारी जान लाठी है। डोसा तो ये मन्नै पूरे काटे, डोसा तो ये मन्नै पूरे काटे, जूण रे कुछ बाकी है। काट कूट के घर नै आई, खाई गए ने लाठी है। रोए पीट के घर नै आई, रोए पीट के घर नै आई, उठण लाग्या आई है। ढकणी ए ताई, पूरी खुशी हो रही कती ताई कै तो। सब तै फालतू इस ताई कै खुशी हो रही है। और या देखो, ताई लगातार नाचण लाग रही है। आज बेरा पट गया, बालक गाम की लुगाइयां कै पूरी खुशी हो रही है, खुशी में नाचण लाग रही है। कुआ पूजन करवाया जागा, तो इसके बारे में ये चीज हो है। बिल्कुल। ए ताई, बस गर्मी हो रही है, गर्मी हो, गर्मी हो रही है। ना, गर्मी तो लग गई ना। तो ताई नै सब तै फालतू खुशी हो रही है, नाच के भी दिखा दिया है। तो देखो, छोरियां के कुआ पूजन के बारे में आपका के कहना है? बालक गाम में जो बढ़िया काम करा जान लग रहा है, वो भी रक्षाबंधन के मौके पे, तो जरूर बता दो और तस्वीरां ज्यादा तै ज्यादा शेयर कर दो। अब ये मैदान में उतर ली है और सारी नाचेगी और लगातार अपना आगे दिखाते भी रहेंगे। जय हिंद।